सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिन टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो। ज़हर ज़िंदगी शमून मूंखे अता जी खून जो पलान करणो आहे, इन करे पाण खे अॼु ई कारखाने जी कोर्ट तरफ़ हलणो पवंदो। मोहिब तकड़ कंदासीं त मारिया वेंदासीं, इन करे असांखे सब्र मां कमु वठणो पवंदो। हिन वक़्तु हू होश में न आहिनि। शमून जेसीं ताईं मां अता जो पलान न कंदुसि एसीं ताईं मूंखे सकून न ईंदो। पलांद ॻाए वॼाए कंदासीं, इहो कमु वारिस ऐं रबनि जो आहे। असांखे रबनि ऐं वारिस जी ताड़ करणी पवंदी, हू हिन तरफ़ रुख ज़रूरु कंदा। तेरा नालो छा अथई? अरे ॿुधाई छो थो? हाथ खोल कमीना कहीं जाए जा। न कालू न, ही वेचारो बेवस ऐं खौफ़ज़दा आहे। एतिरे क़दुर जो पंहिंजो नालो बि ॿुधाए नथो सघे। मां खौफ़ज़दा न आहियां, न आहे को मां मौत को डिॼां थो। पोइ नालो ॿुधाइण खां छो थो डिॼी? पलू नालो आहे, तव्हांजो नाले में कमु। वलू जेकॾहिं तूं मूंखे का ॼाण ॾींदे ऐं तमीज़ में ॻाल्हाईंदे त पोइ मां तोखे आज़ाद बि करे सघां थो। पर जेकॾहिं तो न जेतिरी बदतमीज़ी कई न त मां पंहिंजा पादर तुंहिंजे मथां वसाईंदुसि। मां कीअं बि ॻाल्हायां, मूंखे इहो पूरो यकीन आहे त मां ज़िंदा वञण मूंखे कोन ॾींदो। थी सघे थो त मां तोखे ज़िंदा बि छॾे ॾियां, छो त मां तो वारे रेस हाकिम खान वांगुरु ज़ालिम कोन आहियां। मां केतिरो रहमदिल ऐं इंसाफ़ परस्त आहियां, इहा ख़बर त तोखे पंहिंजे रेस हाकिम खान खां पई हूंदी। पुछो, छा पुछणु चाहियो था? फ़िलहाल का बि जल्दबाज़ी कोन्हे। मां तोखे अॼोको ॾींहुं ऐं वरंदी राति सोचण जी इजाज़त ॾियां थो। हाणे उहो तुंहिंजे मथां आहे त तोखे हितां पंहिंजे ॿारनि ॾे ज़िंदा वञिणो आहे या तुंहिंजो लाश हितां मोकिलणो आहे। कलो इहो हाणे तुंहिंजे मथां आहे। हिनखे वठी वञ ऐं वञी कुते वारी खोली में बंदि करीसि। हलो कमल खान मूं तव्हांखे पहिरीं चयो त उठे खे ॻोल्हणु नामुमकिन आहे। ओठे जो नंबर बंदि पियो आहे, हुन मां इहो साबित थिए थो त ओठे जी तबियत सही न हूंदी या हू पूरो थी चुको आहे। थी सघे थो त पूरो थी वियो हुजे। अहिड़ो लॻल कोन हुउसि, जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे त मोह कोन हूंदो। हा बाक़ी हिन जो तबियत सही कोन हूंदो, उन करे अञा हुनजो नंबर बंदि हूंदो। होश में ईंदो न जॾहिं ऐं हलण फिरण जहिड़ो थींदो न त पोइ नंबर ज़रूरु खोलींदो। हाणे होसि ताईं असांखे नथो मिली सघे जेसि ताईं हू पंहिंजो नंबर नथो खोले। किथे छोरी फॾी त न वई? मां केतिरो ग़लति आहियां। हीअ छोकिरी मुझे आसरे ते हिते रहियल आहे। मां ग़लति आहियां।
मालिक साईं जा लख करम आहिनि जे अव्हांखे नई ज़िंदगी ॾिनी, अव्हांखे होश में आंदो। मां घणा ॾींहं बेहोश हुयुसि। अॼु अव्हांखे टियों ॾींहुं आहे। पोइ तूं हितां निकिरी छो न वई? जेकॾहिं मां हली वञा हा त अव्हां बची कोन सघो हा। मां राति ॾींहुं अव्हां जी ख़िदमत कई आहे, तॾहिं अॼु अव्हां चेहरा आहियो। इहो तुंहिंजो थोरो आहे। को बि थोरो न आहे। तव्हां मुंहिंजी ज़िंदगी बचाई हुई, मां तव्हांजी। ख़ैर, मां तव्हां लाइ दवा तयारु कई आहे न, ऐं यासिन जी सूरत पढ़ी दम बि कयो आहे, त पीओ था। मुझे दिल पर कीमती दे दीनवा, उन समों मुझे दिल लगी के दीना। चैन में चोटों सी छा छा जवा, और जे दिल फन में सगी के दीनवा। ही मोने भागो कोन सुधरंदो। ॾिस त सही कीअं ॿिलिया आंगा चिताए थो ॾिसे। पोइ सौटनि जो छा कयूं? जेको ज़हर बचाए रखिया न उहो तो खणी अच। छा थियो मामा? छा थियो? बाबा छा थियो? उठ, माई मूंखे दसे थोरी ज़ार प्यारे पई। ज़ार किथे आहे नार मामा? जल्दी कयो डॉक्टर खे घुराए वठो, बाबो मरूम न थी वञे। मोए को अबु तो ख़्वाब ॾिठो आहे, असां निंड पिया आहियूं ऐं हीअ रुगो ज़हर जी पियो तो ॻाल्हि करे। पहिरियों पंहिंजे पीउ जे वार ते हथ रख। असां सभु निंड पिया आहियूं, असांजी निंड फिटाए छॾी अथसि। अमीर सच तो चए, आहीं ॿधण जे लाइक़, पर मामू थी पियो आहीं। छा कजे तोखे? मुंहिंजा ख़्वाब हमेशह सचा थींदा आहिनि। ख़ुदा कंदो त इहो ख्वाब तमामु जल्द सचो थी वेंदो। तूं त मुंहिंजे मरण में ख़ुशि आहीं। मामा अधु राति जो रड़ियूं करे निंड असांजी फिटाई, आ फाड़ियो हुई। वॾे दफ़ा मीरा जे करे मां पंहिंजे वॾे मां वॾे दुश्मन खे बि माफ़ करण लाइ तयारु आहियां। बसि रुगो दुआ करां मां त इहो ओठो मिली पए ऐं मूंखे वीरा जो ॾस। अबा तूं त हुनखे माफ़ करण लाइ तयारु आहे, पर हू तोखे कॾहिं माफ़ न कंदो। मीरा जी ज़िंदगी में इहो ओठो निकिरी वञे, उनखे आज़ादु करे, पोइ भले इहो ओठो मूंखे मारे छॾे। अबा अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर। जेकॾहिं न तोखे कुझु थियो त मां जेरी न रही सघंदसि। ॼाणियां थो मां, ॼाणियां थो। हिन वक़्तु मीरा खे ऐं तोखे अलाह खां पोइ मुंहिंजो ई सहारो आहे, पर न ॼाण त मीरा जी ज़िंदगी अलाए छा आहे जो हुननि जा ॾुख ऐं सूर ख़तम ई कान था थियनि। जंहिं ॾींहं खां वठी हू मूंसां पढ़ण जी आई आहे त हुन हिकु ॾींहुं बि सुख जो न आहे। शायदि इहो मुंहिंजो ई मनूस पाछो आहे। न बाना, पाण मथां इहो ज़ुल्म न हण। अलाह कंदो त मीरा आई तूं सुखन भरी ज़िंदगी गुज़ारींदो। इहो नामुमकिन आहे। जेसि ताईं इहो कमाल खान ऐं ओठे जहिड़ा ज़ालिम ज़िंदा आहिनि, तेसि ताईं मुंहिंजो ऐं मीरा जो ख़ुशि थियणु मुमकिन ई न। ऐं हा, मां जेकॾहिं ॿिन्ही ज़ालिमनि खे मां पूरो करे छॾियां त पोइ ई असांजी ज़िंदगीअ में को सुख जूं घड़ियूं ईंदियूं। बाक़ी इन्हनि जी हयातीअ में न आहे मीरा कॾहिं ख़ुशि रही सघंदी ऐं न आहे मां। तूं मुंहिंजी ख़िदमत करे मूंखे ठीकु करण जी कोशिशि पई कनि। तोखे ख़ौफ़ नथो थिए त मां ठीकु थियण खां पोइ तोखे मारे सघां थी? हा, इहो ख़ौफ़ मूंखे हर वक़्तु रहे थो, ऐं हिन ख़ौफ़ जे करे मां कई चकर तोखे मारण जी कोशिशि बि कई आहे। तूं बेहोश पियल हुई
ऐं मूं सोचियो त मरण खां पोइ तोखे हिन ॻाल्हि जो अहसासु ई कोन थींदो त तोखे कंहिं मारियो आहे। हाणे मां तोखे मारे बि सघां थी, तो मथां अञा ख़तरो टरियो नाहे, पर मां ईअं नथी करे सघां। बार बार मरण जी कोशिशि करण जे बावजूद बि न ॼाण त छो मां तोखे न मारे सघी आहियां, न ॼाण त तोसां अहिड़ो कहिड़ो रिश्तो थी वियो आहे जेको मूंखे तोखे मारण खां रोके पियो। ओठे जो नंबर लॻो? न पापा साईं। खणी जो ओठे जो नंबर लॻे बि खणी, पर हू तो मथां कॾहिं बि यकीन कोन कंदो। ओठे खे यकीन ॾियण मुंहिंजो कमु आहे बाबा साईं, रुगो ओठे जो नंबर खुले। ओठे जे साम्हूं एतिरो बि न किरजा जो पंहिंजी इज़त सां गॾु असांजी इज़त खे ओठे जे पेरनि में न उछलाए छॾी। न पापा साईं। मूं तोखे चयो त ओठे खे चइजां त हाकिम खान सां ठाव थी सघे थो, जेकॾहिं हू एतबार करे अचे थो त बाक़ी ओठे सां इहा कॾहिं बि ॻाल्हि न कजां त पोइ हाकिम खान कमज़ोर थी वियो आहे, हुनखे ओठे ऐं कमाल खान जी ज़रूरत आहे। इन चकर ओठे सां मां ॻाल्हाईंदुसि, जेकॾहिं ओठे खे मां मुतमिन न करे सघियुसि न पोइ तोखे फोन ॾींदुसि, तूं ई ओठे सां ॻाल्हाइजांइ। पहिरियां दुआ करे त हुनजो नंबर खुले ऐं पोइ ओठे जो नंबर लॻे। ज़ख़्मी आहे, ठीकु थियण में हुनखे कुझु वक़्तु लॻंदो, ऐं जीअं ई ठीकु थींदो पोइ नंबर खोलींदो। जीअं ई निभागो नंबर खोलींदो मूं सां राब्तो कंदो। ओठे खे ॻोल्हणु फज़ूल आहे, इहो निभागो असांखे हथ ई कोन ईंदो। हाणे जेसि ताईं पाण फोन नथो करे, जेसी ताईं ओठो मिले ओसी ताईं काॾे हलण जो इरादो आहे? कमाल खान त पोइ हलूं था मुंहिंजे मैखाने ते, जेको आला जो हाज़ुर उते या ॿिया तरी किथे रहूं था, पर हुन खां पहिरियां मां हिन अमन सां मिलणु चाहियां थो। ओठे सां धोखो थियो, पोइ तव्हां वरी बि अहमद सां मिलण था चाहियो? छा इहा पक आहे त धोखो करण वारो अहमद ई आहे? अहमद खे इशारो हिन हाकिम खान जो हूंदो, पर अहमद में एतिरो दम ई न आहे जो ओठे सां धोखो करे सघे। त पोइ तव्हां सिधो हाकिम खान सां छो था ॻाल्हायो? गौर तूं असांजी अना खे कोन सम्झंदे। हिन वक़्तु हिन हाकिम खान खे असांजी ज़रूरत आहे, असांखे वरी न हाकिम खान जी ज़रूरत आहे, पर हाकिम खान इहो चाहींदो त पहिरियां उहो असांखे परेशान करे जीअं असां मिलण लाइ हुनखे मिनथूं कयूं, पर असां इहो चाहियूं था त हाकिम खान पाण अची असां हथु मिलाए। हाणे इहो कमु तॾहिं थींदो जॾहिं असां मां का हिकु धुर कमज़ोर थींदी। बाबा साईं, वलू हाज़िर आहे। चलो वलूअ जूं अखियूं बती, जीअं ही पंहिंजी मौत खे पंहिंजी अखियुनि सां ॾिसी न सघे। वैसा तव्हां मूंखे छॾण जो त वाइदो कयो हो। मूं तोसां वाइदो कोन कयो, ॻाल्हि कई ही, जेकॾहिं तूं हुनजे क़ाबिल बणिजी वएं न त पोइ मां तोखे ज़िंदा छॾे बि सघां थो। तव्हांखे जेका हक़ीक़त पुछणी आहे मां तव्हांखे ॿुधायां, जेकॾहिं मां कूड़ आहियां पोइ तव्हां मूंखे मारियो न। हलो अखियूं ॿधीस। हर कलमो राम बाबा साईं राम, मुंहिंजा नंढा बच्चा नी उहे रुली बि था। चलो हिन जा हथ बि खोल, अखियूं बि खोलीस। हिनखे वठी वञ। छोरा मां चवां थो हिन माई खे तरे हितां कढो। मां हिनखे ॾिसां थो न त मुंहिंजो रोज़ानो पार हथ जो सड़े थो। जेकॾहिं मुंहिंजी खल साई ॾिसणु चाहियो था न त हिननि खे तरे घरां कढियो। अकुल कर बाबा, अकुल कर। असां हिनखे मासी सॼो आहे, हाणे असां हिनखे घरां कीअं तड़े कढूं? बाक़ी पंहिंजे पीउ खे मरंदो ॾिसी सघे थो। मामा मासी खे घरां कोन कढंदासीं, बाक़ी तोखे वञिणो त हलियो वञ। अरे छा तव्हां मूंखे घरां तरे कढंदो? हाँ मामा। बाबा होश कर, न त घरां तड़िजी वेंदे। माई तूं मूंखे इहो ॿुधा, तूं मुंहिंजे छोरनि खे छा पढ़ायो आहे जो मूंखे घरां कढण लाइ तयारु थी विया आहिनि? मूं हिननि खे छा कयो? मुंहिंजूं ॿ भेणूं वेठल आहिनि, दिलि थी चवे हिकिड़ी तोसां पढ़ायां, ॿी तोसां पढ़ायां। सच? सच माती।
मासी जिंदाबाद, मासी जिंदाबाद। मल्हायो कुछ मल्हायो, जल्द तव्हांखे पढ़ण ईंदीसि। ॿुधाए माई, तूं हिन मुंहिंजे छोरनि खे कहिड़ी पटी पढ़ाई आहे? ॾिठा न छोकिरा, मूं तव्हांखे पहिरियां ई चयो त ही खगो हिन घर में मूंखे कोन रहण ॾींदो। हा तोखे अॼु जो अॼु। बाबा मामा मता मासी जो नालो वरितो हुजे, मोल हूंदे हिते मोल। मां मिड़ई मज़ाक पियो कयां, तव्हां हरू भरू चिंता पिया छो? काका हाणे सम्झी वए न सौट में कहिड़ो जादू आहे। हा पुट, हिते रहणो आहे, पासी जी त ख़िदमत करणी पवंदी न। मालिक साईं, तू उठ के हिदायत दे, उनखे सीधे रास्ते ते आण। तू मुंहिंजी दुआ कबूल कर मालिक साईं। मां गुनहगार आहियां, पर पोइ बि तोखे अर्ज़ थी कयां, मां तुंहिंजे दर ते पाॾायां थी। मुंहिंजे मुड़ुस खे हाणे तूं हिदायत ॾे, मां उनखे सुन जे रस्ते ते घणो वक़्तु नथी ॾिसी सघां। मुंहिंजा रब, उन घणा ज़ुल्म कया आहिनि, उनखे सिधे रस्ते ते आणण जी हिदायत कर। मालिक साईं, तू बाजारो आई, मुंहिंजी दुआ कबूल कर। चाचा, घर में काठियूं लाहिनि, अव्हां जे लाइ मानी पचाइणी आहे। सोचां पई त पाड़े जे कंहिं ॿार खे मोकिले काठियूं घुराए वठां। जेकॾहिं काठियूं लाहिनि त ज़रूरी कोन्हे मानी पचाइण, छॾे ॾे पुटु। पर चाचा, अव्हां खे बुख लॻी हूंदी, अव्हां पहिरियां ई बीमार आहियो, मानी न खाईंदव त वितर कमज़ोर थी वेंदव। पर पुटु, अव्हां जो ठीकु थियणु तमामु घणो ज़रूरी आहे। मां तव्हां जे लाइ कुझु तयारु करे थी वठां, अव्हां बसि इजाज़त ॾियो त मां ॿार खे मोकिले काठियूं घुराए वठां। ठीकु आहे, पोइ ॾिस को ॿार को आहे त उनखे चओ त काठियूं आणे। ठीकु आहे चाचा। जेकॾहिं मुंहिंजी न्याणी हुजे हा त उहा बि मुंहिंजी एतिरी ख़िदमत न करे सघे हा जेतिरी हिन मुंहिंजी कई आहे। हाणे जेकॾहिं मूं में इंसानियत हूंदी त मां इन न्याणी जो हक़ अदा कंदुसि, मां इन खे इन जे रपनि सां ज़रूरु मिलाईंदुसि। जेकॾहिं इहा न्याणी इन घर में न हुजे हा त मां ज़िंदा बि कोन रही सघां। हाणे इन न्याणी जो जेकॾहिं हक़ अदा कर त इन जे रपनि सां उन खे ज़रूरु मिलाईंदुसि। इहो वठो जो समझतो आहे। तव्हां लाइ रबनि ऐं वारस ख़तरनाक बणिजी विया आहिनि, उन्हनि खे रोके छॾियो जीअं ॻोठ तरफ़ रुख न कर। बाबा से ॻोठ जे तरफ़ रुख कयनि, बाबा से असां उन्हनि खे रोके छॾियो आहे। मां त उन्हनि सां छेड़ो करणु पइचां, पर शमूं पेर पोइते करे छॾिया। जल्दबाज़ीअ में कमु न कजां मोहब, शमूअ त नादानी कई, लाज़मी त न आहे जो तव्हां दुश्मन खे पहिरीं धक में लेटाए विझो, उन्हनि जा दग ऐं गस रोकियो। जेकॾहिं हू निशाने ते अची वञनि त हुननि खे उते ई लेटाए छॾियो। जेकॾहिं तव्हांखे ख़तरो थिए त पोइ मोटी पवंदा कयो। इन्हीअ में ई अकुलमंदी आहे। बाबा साईं, ओठ जो नंबर मुसलसल बंदि पियो मिले। कमदार, तूं ऐं मोहब नंबर मिलाईंदा रहो। जीअं ई उन्हनि सां राब्तो थिए गॾिजी ओठे खे सम्झाइण जी कोशिशि कयो। उन मथां गोलियूं असां न आहिनि हलायूं। इहो थी सघे थो त गफ़ार ख़ान जे माण्हुनि असां सां साज़िश कई हुजे। ओठे जो जीअं ई नंबर लॻो त मां उनखे मुतमइन करे वठंदुसि। ओठे सां ॻाल्हाइणु तुंहिंजो कमु आहे। मां चाहियां थो त ओठो ऐं कमाल ख़ान जल्द खां जल्द असां वटि हुजनि। अची वेंदा बाबा साईं, उहे ॿई बि अची वेंदा। जल्दबाज़ी न कजां मोहब, उन्हनि जे अचण खां पोइ रांदि शुरू कंदासीं। अञा ज़ख़्म ताज़ो आहे, तव्हांखे ही हलणु न घुरिजे। जेकर ॿीहर ज़ख़्म रत वही आयो त बंदि थियणु मुश्किल थी वेंदो। जेकॾहिं ईअं खट ते पियो रहियसि, मुंहिंजा अज़ुबा त हिते खट ते ई ख़तमु थी वेंदा, पोइ त मां घुमण जहिड़ो बि न रहंदुसि। कंहिं सुठे डॉक्टर खां इलाज करायो आहे त शायदि ईअं न थिया, पर असां त पंहिंजो ई इलाज कयो आहे। हाणे मां बहितर आहियां।
मालिक साईं अव्हांखे समत ॾींदो। मुंहिंजो कुझु सामान घुमाए मूं लिकाए रखियो आहे, खणी थी अच। न ॼाण त इहो ओठो ज़िंदाब आहे या मरी वियो आहे, जो मोबाइल नंबर अञा ताईं बंदि पियो आहे। नंबर ज़रूरु खुलंदो कमाल खान, और तव्हां कुझु ॾींहं सिबर कयो ऐं इंतज़ारु कयो। गौरव वधीक मां हाणे इंतज़ारु नथो करे सघां, इहो कमीनो ओठो मिले जंहिं असां सां धोखो कयो आहे। धोखो ॾियण वारो हाकिम खान न आहे, पोइ इहो कमु कंहिंजो थो थी सघे। इहो त सोचां पियो त इहो ॿियो केरु आहे जेको ओठे मथां गोली हलाए सघे थो। मता ओरेस गफ़ार खान जे माण्हुनि जो कमु हुजे। जेकॾहिं उहे ओठे मथां गोली हलाइनि त पोइ ओठे खे हिकिड़ी गोली न, ओठे जो सीनो परणो करे छॾनि ऐं ओठे खे चुरण जी विथी बि न ॾियनि। इहो आहे जेको ओठे खे मारणु नथो चाहे, सिर्फ़ु इहो ओठे खे ख़ौफ़ में विझणु थो चाहे। छा ओठो ख़ौफ़ में अची वियो हूंदो? ओठो वॾो ज़ालिम आहे, हुनखे मौत जो ख़ौफ़ थींदो ई न आहे। हाणे तव्हां सिर्फ़ु इहा कोशिशि कयो त ओठो आहे किथे, हुनजी जांच कयो। असां को वधे वॾे लाइ अहिड़ो ॿारनि ॿारियूं जो हू यादि करे, जेको अञा ताईं सुकून जी निंड सुतल आहे। ही आहे न सामान। पर तोखे ख़बर आहे त ही कहिड़े कम जो आहे? ख़बर आहे त ही को रांदीको न आहे, हिन खे हलाइण जो फ़न रबनि मूंखे सेखारियो हो। जेकर मां चाहियां त हिन पिस्टल जूं समूरियूं गोलियूं तुंहिंजे सीने में लाहे पई सघनि, पर मूं ईअं कयो कोन्हे। जेको ज़िंदगी बचाईंदो आहे उहो मारींदो न आहे। तूं मुंहिंजे मथां एहसान कयो आहे, हमेशह ज़िंदगी पार रहंदो न लाहे न सघंदुसि। रबन मुंहिंजे चाचे जो हिकिड़ो क़ातिल अञा आज़ादु आहे। तेसीं ताईं मुंहिंजी दिलि खे सुकून कोन मिलंदो जेसि ताईं मां हुनखे ख़तमु न कंदुसि। वारिस, तुंहिंजे इन चाचे जे क़ातिल खे तमामु जल्द ख़तमु कंदासीं, छो जो हू असांजे अखियुनि जे साम्हूं आहे। जेॾीमहिल बि दिलि कयो न त हाकिम खान जे ॻोठ में घिरी करे हुनखे मारे ईंदासीं। पर यार, तूं मूंखां पुछियो आहे मुंहिंजे मथां छा गुज़री रही आहे? मीरा जी जुदाई सफ़ा मूंखे चोरे छॾियो आहे, ऐं मूंखे इहा ख़बर बि न आहे त मीरा हिन वक़्तु हूंदी त किथे हूंदी। सच में अदी मीरा जेकॾहिं सौट ओठे वटि आहे तूं अदी मीरा खे मारण जी कोशिशि न कंदो। वारिस, इन कमीने इंसान मां का बि चङाई जी उमेद नथी रखी सघिजे। तूं छा थो सम्झे? जेकॾहिं हुनखे इहा ख़बर पइजी वई त हुनजे मथां गोली हलाइण वारा असां, त छा उहो असांखे बख़्श कंदो? ओठे गोली हलाईंदी असांखे ॾिठो बि न आहे त पोइ हुनजो शक असां ते कीअं वेंदो? जॾहिं इहो ओठो कमाल खान वञी हाकिम खान सां हथ मिलाईंदा न त हाकिम खान हुननि खे पूरी पक ॾींदो त तुंहिंजे मथां गोली हलाइण वारा हथ मुंहिंजा न आहिनि। उन्हनि जे मिलण खां पहिरियां ई ख़ुदा कंदो त असां अदी मीरा खे ॻोल्हे लाथासीं। हिकु चकर मीरा मूंखे मिली वञे त पोइ इन दुश्मननि में अहिड़ा त टाकोड़ा विझंदुसि त वञी यादि कंदा। पठाणीअ जी सावण जे मौत खां पोइ ही घर त सफ़ा अकेलो थी पियो आहे। हाणे त मूंखे घर क़ब्रिस्तान जो ॾेख थो ॾे, जेसीं ताईं रबन मीरा खे वठी नथो अचे तेसीं ताईं त ही घर मुंहिंजो हाव ॾारे विझंदो। मुंहिंजूं समोरियूं यादूं हिन घर सां जुड़ियल आहिनि। केॾी न ख़ुशी हुई हिन घर में। मालिक साईं मुंहिंजी भूरे मां त जान छॾाई। पीरू अब्बास ऐं मंज़ूर वारनि जेका मूंसां जुठ कई आहे उन्हनि जो पलांद करणो आहे। वॾा कमीणा आहिनि, जेको थियो सो विसारे छॾे। उन्हनि मूंखे पिननि जहिड़ो करे छॾियो आहे, कुझु बि विसरी न सघंदो। पोइ तूं उन्हनि खे छा कंदे? कुझु न कुझु त करिणो पवंदो न। मां बि तोसां गॾु आहियां, पोइ ॿुधाए छा कंदे? सोचूं था जमाल, सोचूं था। इन्हनि कमीणनि खां पलांद करणो आहे, जीअं उन्हनि जूं लड़ियूं ई निकिरी वञनि।
पहिरों मामा असांखे बेवकूफ़ बणाए शहर थो मोकिले ऐं पंहिंजो चकर मासी सुलक्षणी सां थो हलाए। सुलक्षणी कहिड़ी तुंहिंजी माइटाणी थी लॻे जे तोखे तकलीफ़ थी थिए, जेकॾहिं बाबू चकर हलाए थो हलाइनि। अरे अकुल जान दा मासी सुलक्षणी चयो त मुंहिंजूं भेणूं नौजवान वेठियूं आहिनि, तव्हां सां उन्हनि जी मां शादी कराईंदुसि। हाणे तूं मूंखे ॿुधा, जेकर मामा शादी करे मासी सुलक्षणी सां, पोइ तूं असां शादी कीअं करे सघंदासीं? हाँ भेण ठही न पोइ यार, इहा ॻाल्हि मन सम्झ अच। सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिन TV HD ड्रामा।